हांव गीताई प्रभू फेसबुकान सगळ्या फ्रेंड्सांकय लोक आसिल सगळ्या बालवृद्धन जनांकय सुखान क्षेमान सुखान विचारचिकोनो एक देवी गिंत हे देवी तू दया करी मळले गिंताचे रागान आम्ही गिंत केल्लो आसा तवळे आम्ही भूमी देवीली कसल्या अपराध केल्ले आसा रे ते सगळं क्षमा पावन घेन आता येयले महामारी सुन आम्ही सट्टानी लोक जनातान सट्टानी रक्षण पावंका रक्षा जावंका म्हणून वर्तकून हांवें एका पन्नार बरी गिंत बरयलेलो आसा तवळे आनी ते चड उणें तें आसा जाल्यार तुमी क्षमा पावंका ते मात्र न्ही सट्टाय ह्यो गिंत कुटुंब समेत म्हणटा म्हणून विश्वासान हांव म्हूण आयकयता हाजो राग म्हणटा ते नंतर ह्यो गिंत कशी येती म्हळें हाजे कॉपी फेसबुकान घालतनी सांगमन्यान सट्टाय म्हणाय तवळे गिंत आरंभिता। भूमि देवी तू दया करी लोकां दुख निवारण करी लोक भजता है तुका पूजन करता है तुका सर्व रोग निवारण करी भूमि देवी तू दया करी लोकां दुख निवारण करी लोग भजता है तुका पूजन करता है तुका सर्व रोग निवारण करी आबाल वृद्ध जनाक तू महामारी सुकून मुक्ति दी आबाल वृद्ध जनाक तू महामारी सुकून मुक्ति दी धन धान्य दिंची मना शांति दिंची सर्वलोक परिपालिनी धन धान्य दिंची मना शांति दिंची सर्वलोक परिपालिनी भूमि देवी तू दया करी लोकां दुख निवारण करी लोग भजता है तुका पूजन करता है तुका सर्व रोग निवारण करी विश्वज्ञान स्वरूपिणी कलियुग वरदायिनी विश्वज्ञान स्वरूपिणी कलियुग वरदायिनी केलेला अपराध सर्वांना क्षमा देवा सर्व भक्तीन प्रार्थना करता केलेला अपराध सर्वांना क्षमा देवा सर्व भक्तीन प्रार्थना करता देवी भक्तीन प्रार्थना करता भूमि देवी तू दया करी लोकां दुख निवारण करी लोक भजता है तुका पूजन करता है तुका सर्व रोग निवारण करी सर्व रोग निवारण करी स्वस्ति प्रजाभ्यां परिपालयन्तां न्यायेन मार्गेण महिमां महेशां गोब्राह्मणेभ्यां शुभमस्तु नित्यं लोकां समस्तां सुखिनो भवन्तु।